अला सुभान रब्बी अला सब 72 दफ़ा तहां त 3 दफ़ा चई सजदे मां वरी डेडी अख सां ॾिसंदो आहे मुल्लो यको सुम्ही पियो अटैक त कोन पियो 72 दफ़ा सुभान रब्बी अला नूर भूरा वारा है हुजूर 72 दफ़ा चो मुझे मौला हुसैन करबला में 72 साथी नाने मोहम्मद जी दीन ते कुर्बान करे और हुजूर सजदो कयो त सिर मथे कई मुझे मौला हुसैन सजदो कयो त सिर मथे न कई शहीद थियो छा चई निकल जाए दम तेरे कदमों के नीचे यही दिल की हसरत यही आरज़ू है हुनन जी शहादतुन जो मकसद भी दीन जी सरबुलंद साहबा शहीद थींदा न छा चवंदा फुज़्तु ब रब्बिल काबा रब्बे काबा जो कसम खटे वियासीं हाँ कसम ये खणबो अथव का पहिरियों त कसम खणो ई न खणो था त रब जो खणो ॿिए कंहिंजो न मन हलफ गैर ला फ़क़द अशरक या रब खां सवा ॿिए जो कसम कयो न उन शिरक कयो असां कसम कीअं खणंदा आहियूं मुई पथारी जो कसम अचे करे खट ते वेठा हूंदा दुकान ते वेठे रोज़ी जो कसम ॿार अॻियां बीठो हूंदो बची जो कसम वाह पहिरियों त कसम खणो ई न ऐं पिड़ियुनि में त एॾा कसम था खणनि हे ख़ुदा जो कसम पिड़ियुनि ते बकरियूं थोरी थियूं खपनि ईमान जा सौदा 6000 बकरी वरितई आयो 70 पिड़ीअ ते ला इलाहा इल्लल्लाह मूंखे नवीं पई आहे पोइ तूं जेके ॾी मां वापार खां नथो झलियां भले कयो पर कूड़ा कसम न खणो मुंहिंजे मौला अलीअ पिड़ीअ मां दाची वठी वरी खपाई ऐं पिड़ीअ में पर कूड़ो कसम न कई हा उस नवासे पे मोहम्मद मुस्तफ़ा मौला हुसैन करबला में 5 कम किया करबला में कुरान पढ़ी करबला में नमाज पढ़ी पानी बंदा खीमन के बायूं बच्चा कुटा पिया नमाज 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 असां वारा छोकरा सॼी राति पपीजीअ ते वेठा आहिनि नमाज जो टाइम न आहे बच्चा कुटा पिया नमाज पानी कोने वदू कीअं कंदे जे कुरान तुझे फलम तजिदु मान फतयम्ममु सईदन तय्यबा पानी न मिले मिट्टी पाक सां तयम्मुम त वरी सिमर ॿियो धको आहे जे कुरान चयो मिट्टी पाक करबला जी सॼी मिट्टी रत कि बकवास बंद कर मुझे नाने नबीअ जी हदीस आहे कायनात में कोई पानी एडो पाक ना है जेडो शहीद जो रत पाक उनजे करे नूर भूरा वारो पहिरीं राति जी सिंगारियल कुंवार जंहिंजा हथ ऐं पेर मेहंदीअ रतड़ा इहा पंहिंजे मुड़ुस खे एॾो न वणंदी आहे ख़ुदा जो कसम जेॾो शहीद जो रत मुंहिंजे रब खे वणंदो शहादत आला दर्जो से साल में खल्क काॾों आंदी थी अल्लाह अकबर मुंहिंजी बरकत आहे या भत जी बरकत हाणे मुंहिंजी बरकत आहे भत अदर जी सही थो थिए मुंहिंजो वस पुॼे न तोखे सुप्रीम कोर्ट जो वकील कयां सही थो थिए अल्लाह मुंहिंजे मौला हुसैन करबला में 5 कम किया करबला में कुरान पढ़ी करबला में नमाज पढ़ी करबला में सब्र कई करबला में 9 ॾींहं जो रोज़ो रखियईं करबला में कंध कपायईं पर ज़ालिमनि जे आॾो झुकायईं न